ब्रह्ममानुषः फलेन न कौनिहितं गुहाय यप्राजते यद्दतय विशन्ते वेदांत विज्ञान शून्ये चितार्थ संन्यास योग ततय शुद्ध सत्त्वा ते ब्रह्मलोके तु परहान्त काले परमामृतमुच्यन्ते सर्वे दहरं विपात्मं यकुण्डरेकं पुरमध्य सग्गस्तं तत्रापि त्रयं गगनं विशोकः सस्तिन्यतन्तो यो वेदादसर प्रोक्त वेदादे च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीलस्य व्यासः महेश्वरः ओम राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कूर्महे समे कामन् काम कामाय मय्या कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महादेवाय नमः यशो नाम रोपाद्यं या देवी सर्वमङ्गला तयो संस्मरणात् पुंसां सर्वतो जय मङ्गलं जय मा पार्वती पते महादेव ब्रह्म सहित मल्लिकार्जुन